पुरवा छेड़त राग, जागे धरती के भाग, डारा डोल डोल झूम झूम लहरात हे। कुंवर तरोई नार, चढ़े अमुआ के डार, झूमरत झूल झूल कुछ गोठियात हे। बिहाय बरात धर आवत हवय वर, गगन फटाका फोर मांदर बजात हे। गुन गाय पुन पाय वेद मंत्र अरथाय, टर टर मेचका मगन नरियात हे। पुरवा छेड़त राग, जागे धरती के भाग, डारा डोल डोल झूम झूम लहरात हे। हरियर हरियर चुंदरी ओढ़े धरती धानी, पुरवाही मा झूमरत डोलत रुखराई, कलकल छल छल बोहावत नदिया नरवा। प्रकृति के अद्भुत सुघरई, कभू आँख मिचोली करत बादर, अउ बादर के बीच बीच मा कभू झांकत त कभू लुकावत सुरुज देव। नदिया के कछार मा पड़की के पांखी कस निकलत सफेद फूल, फांफा अउ रंग बिरंग के तितली गुनगुन करत ये संदेशा देवत हे कि भादो आगे, भादो आगे। हमर शास्त्र मा भादो महीना ला हिंदू पंचांग के हिसाब ले छठवां महीना अउ चतुर्मास के दूसरइया महीना ला माने जाथे। हमर धर्म ग्रंथ मा भादो ला कल्याण के महीना, सिरजन के महीना, जप तप व्रत, उछाह उमंग, तिहार के महीना कहे जाथे। भादो भद्र ले बने हे। भद्र माने कल्याण करइया। अउ इही महीना हम सबो के कल्याण करइया पूर्णावतार भगवान श्री कृष्ण अउ बलराम जी के जनम होय रिहिस, जेन गीता म हमला कर्म के ज्ञान दिन, जेन हमर मानसिक तृप्ति के आधार बनिस। अउ बलराम, हलधारी भैया, कृषि के व्यवहारिक ज्ञान, उदर पूर्ति के ज्ञान दिन, जेन पूरा दुनिया म अंजोर बगरइस। सावन के पाछू आथे संगी, भादो पावन सुग्घर। चारों मुड़ा खेत खार सब दिखथे हरियर हरियर, दिखथे हरियर हरियर। भादो सबला तृप्त करथे, तभे तो असाढ़ सावन भर पानी पी पी के भुइयां भादो म अघाय कस लागथे। तरिया नरवा म पानी लहरा मारत रहिथे। मनमाड़े चलत धारी भादो के आरो पाके धीर धर लेथे। सरलग चलत धुंका, झड़ी, झक्कर, बिजुरी के चमकई अउ बादर के गरजई घलो कमती होय बर धर लेथे। बीच-बीच म सुक्खा देख करिया बादर आथे अउ पानी झलका के चल देथे। सुरुज देवता जे असाढ़ सावन म लुकाय कस रिहिस, ते भादो के आरो पाके मुस्काय बर धर लेथे। धान पान, कांदी कुसा सजोर होके पुरवइया म नाचत गावत हे। तभे तो साहित्यकार सरला शर्मा कहिथे, जावत जावत करिया बादर कान म गोठियाइस अउ धरती के अचरा सोनहा होगे, ये कहिके मुस्कइस। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। मेड़ पार म उपजे रहिथे घमघम ले कांदी, खेत म खेलत हवय मछरी कोतरी बाम्बी। बइठ के मेड़ म तन मन ल हरियाबो, कोलिहा पूरी मुंगेसा फुटू सब मिल के खाबो, सब मिल के खाबो। चारों डहर हरियर हरियर रुख राई, खेत म भराए पानी अउ सजोर होके नाचत गावत धान ल देख खुशी के मारे किसान खेतेच म नाचे गाए ले धर लेथे। निंदइया मनखे मन के करमा ददरिया अउ सनन सनन चलत पुरवाही मन ल हरिया देथे। पड़की, पपीहा अउ कोयल के मीठ बोली खेत खार म रहि रहि के रंग घोरत रहिथे। मेड़ पार म फूले फरे मुंगेसा, कोलिहापुरी, फुटू, कुकरी कांदा के मिठास मन ल मोह लेथे। कांसी के पोनी कस सफेद सफेद फूल ल देख जिया म उमंग समा जथे। तभे गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे, फूले कांस सकल महि छाई, जनु बरसा कृत प्रकट बुढ़ाई। याने कांसी के सफेद फूल ल देख के अइसे लागथे, मानो बरसा ऋतु के बिदई के दिन आगे। अउ इही ल देख पहिली हमर सियान मन जाड़ ले निपटे के तैयारी शुरू कर दय, ओन्हारी उतेरा के तैयारी म लग जाय। हाँसत आगे सावन भादो, बरसय झमाझम पानी। छलकत हावय तरिया नदिया, दिखय सबके जवानी। नवा नवा झाड़ झरुका, हरियर खेती बारी। पाके हरियर मन भर खुश हे अब धरती महतारी। लाली लाली परसा मांग फागुन म अपन सुघरई बगरावत रहिथे। ओइसने भादो म पिंवरी गुलमोहर सहर, गांव, गली, रद्दा म पिंवरा पिंवरा फूल ले लदाए अइसन सुघर नाचत गावत सबके मन ल रिझावत दिखथे। मधुमास म मउरे आम कस रिया भादो म सजे संवरे रहिथे। सइगोन के बड़े बड़े पाना तको माते फूल म लुकाए दिखथे। एके गुच्छा म कतको रंग ल समेटे मुकैया के फूल जगह जगह मुचमुचावत भौंरा तितली संग मनखे के मन ल तको ललचावत रहिथे। फूले कउहा, कसही, बोइर, जाम, अमली अउ खेत के मेड़ म तिली संग पटवा के अतेक सुग्घर फूल ल देख मन भाव विभोर हो जथे। अइसन सुग्घर प्रकृति के छटा मेड़ पार के बम्भरी म लदे सोनहा फूल ल देख लक्ष्मण मस्तुरिया जी के सुरता आवत हे। हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा। आगे सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। आनी बानी के परब हमर हे सबके सुग्घर गीत, उछाह उमंग के बेरा लाथे हमर संस्कृति के रीत। परब नीक हे हमर राज के, अंतस पीरा हरथे, घर घर खुशी के धार बोहाथे, मन ला सुख ले भरथे, मन ला सुख ले भरथे। सावन भर हमन रिमझिम रिमझिम फुहार संग भोले बाबा ला मनावत रहेन, अउ मने मन भादो के तको अगुवई करत रहेन। काबर भादो तिहार बहार के उछाह लाथे। हम बेटी माई मन तो भादो के आय ले कुलकत रहिथन, काबर अपन भाई ल मया के बंधना म बांधे के परब रक्षाबंधन संग तीजा पोरा बर मइके जाय के तको जोरा करे बर धर लेथन। इही बेरा खेती किसानी के काम बुता तको सरलग चलत रहिथे, काबर हमर छत्तीसगढ़ के जनजीवन खेती किसानी ले जुड़े हे। ओकर सेती इहाँ के रहन सहन, तीज तिहार, हमर संस्कृति खेती ले जुड़े हे। सावन अउ भादो तिहार के महीना होथे, अउ अतेक तिहार मनाए के तको कारण हे, काबर पहिली मनखे जादातर खेती किसानी करय, अउ बरसा समय पानी भरे खेत म निंदई कोड़ई करत खेतेच म लगे रहय, हाथ गोड़ तको सेठरा जाय, पानी म भीज जाय, काम बूता म अतेक रमे रहय कि कहूँ तिहार बार नइ होतिस, त शरीर ल आराम तको नइ मिलतिस। ते पाय के हमर पुरखा मन फसल के बढ़वा के उछाह अउ मनोरंजन संग आराम दे खातिर अतेक तिहार मनाए के चलन बनाए रिहिस होही, जेन मनखे के तन संग मन ल तको उमंग ले भर देथे। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पीतर महीना, पीतर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन के पूर्णिमा के दिन बहिनी मया ल कच्चा सूत म पिरो के अपन भाई के हाथ म पक्का मया के बंधना बांधथे अउ माथा म अपन मया असीस के टीका लगाथे अउ इही भाव राखथे कि मोर भाई के ललाट ऊंच आकाश म चमकत रहय। ये रक्षा के बंधना भाई बहिनी के मया जनम भर तक बंधाए रहय। इही भाव संग सब रक्षाबंधन के तिहार मनाथे। परब कमच्छट माँ महतारी रखथे व्रत लइका मन बर, छह जिनिस के भाजी पाला अउ खाथे चाउर पसहर, अउ खाथे चाउर पसहर। फेर आथे भादो के षष्ठी तिथि कमच्छट के दिन। ये दिन ला महतारी अपन लोग लइका के सुखी, दीर्घायु अउ स्वस्थ जीवन के मंगल भाव संग कमच्छट के उपास राख के सगरी बना के पूजा करथे। महतारी के मया के कोनो मोल नइये। महतारी जब अपन लोग लइका के बात आथे, त भगवान से तको लड़ जथे। अपन लइका के रक्षा पर सबो उदिम करथे। केहे जाथे, द्वापर युग म कमच्छट ला माता देवकी करे रिहिस, काबर राजा कंस ह अपन आप ला बचाए खातिर देवकी के सब लइका ला मारत जात रिहिस। तब नारद मुनि के सलाह ले देवकी माता ये व्रत ला करिस अउ माता हल षष्ठी के कृपा ले षष्ठी के दिन ही बलराम बलदाऊ भैया के जनम होइस अउ आगू चल के श्री कृष्ण अउ बलदाऊ कंस ल मार के अधर्म के नाश करिन। ओकर सेती महतारी मन अपन संतान के सुखी जीवन बर बड़ भक्ति भाव ले व्रत रखथे। जल बीच सगरी बिराजे हो कमरछठ मैया, जुग जुग जिए मोर ललना, जुग जुग जिए मोर ललना। मउहा लाई खाई खजेना, भर भर लानेव मैं चुकिया, भर भर लानेव मैं चुकिया। दूध दही के दोना पतरी, सोन चांदी ले गढ़ रुपया, सोन चांदी ले गढ़ रुपया। तोला बंदो मैं सेवो, तोला बंदो मैं सेवो, बिनती बलैया लेवो, जुग जुग जिए मोर ललना, जब जब होई धर्म की हानि, बाढ़ई असुर महाअभिमानी। तब तब प्रभु धरि मनुज शरीरा, हरहि सदा सज्जन भव पीड़ा। हरहि सदा सज्जन भव पीड़ा। यानी जब जब अधर्म अत्याचार बाढ़ी, तब तब दुष्ट अधर्मी के नाश करे बर मैं ये धरती मा जन्म धरहूँ। श्री कृष्ण भगवत गीता मा ये बात ल केहे हे। सबके कल्याण अउ भक्त के उद्धार करे बर श्री कृष्ण के जन्म भादो मास के कृष्ण पक्ष अष्टमी तिथि रोहिणी नक्षत्र के अंधियारी रात मा होय रिहिस। बिजली कड़कत रिहिस, रछारछ पानी गिरत रिहिस। कृष्ण के जन्म लेते ही माता देवकी अउ पिता वसुदेव के बेड़ी खुल जथे, चारों डहार उजास छा जथे, सब बंधन मुक्त हो जथे। अइसने हमरो भीतर जब ज्ञान के बौद्धिक चेतना के विकास होही, मन परमानंद माधवमय हो जही, तेन दिन हमरो आठों बंधन, काम, क्रोध, लोभ, मोह, सबले मुक्ति के द्वार खुल जही। श्री कृष्ण ला संसार के सबले बड़े गुरु केहे हे। कृष्णम वंदम जगत गुरुम। काबर श्री कृष्ण ही हमला प्रेम, कर्म, त्याग से लेके मोक्ष तक के द्वार बताहे। एला कइसे के नहाकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। नहाकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहाकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहाकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहाकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। आधा रात के मैं हा कोन ला हुत करावंव, बैरी पूरा हा बढ़त हे अपार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहाकंव पार, हे जमुना बिकट। सजे हवय माटी के बइला, माटी के जांता पोरा, रांधे ठेठरी खुरमी भजिया, करे हवय सब जोरा। हरियर धनहा डोली नाचय, खेती खार निंदागे। होगे हवय सजोर धान हा, जिया उमंग समागे। हरियर हरियर दिखत हवय बस धरती दाई के कोरा। सजे हवय माटी के बइला, माटी के जांता पोरा। बोवई निंदई के काम सिराए के बाद फसल के बढ़वार के खुशी म अउ जेन बइला किसान के हर काम म संग दिस, ओकर पूजा पाठ करके ओला आभार देवत भादो के कृष्ण अमावस्या के दिन बड़ उछाह ले पोरा तिहार मनाथे। अइसे कहे जाथे कि धान पोटरियाए ले धर लेथे, यानी धान गर्भस्थ रूप म आ जथे अउ इही दिन किसान पूजा पाठ करके गोद भरे के रसम करथे। हमर बेटी माई मन मइके के सुभता होथे अउ हमर छत्तीसगढ़ म हरियाली तीज ल मइके म मनाए के परंपरा हे। अउ बेटी माई के आए के खुशी म घरों घर रोटी पीठा ले महकत रहिथे। माटी के जांता पोरा, नदिया बइला के पूजा करके पोरा म रोटी पीठा भरे जाथे अउ इही कामना संग कि हमर कोठी अन्न धन ले भरे रहय। चुकिया म चिरौंजी पोरा जांता खेले ला जाबोन ओ। चुकिया म चिरौंजी पोरा जांता खेले ला जाबोन ओ। करौंदा घर गुंदिया, गंगा जल घर गुंदिया, करौंदा घर गुंदिया, गंगा जल घर गुंदिया। चुकिया म चिरौंजी पोरा जांता खेले ला जाबोन ओ। चुकिया म चिरौंजी पोरा जांता खेले ला जाबोन ओ। करौंदा घर गुंदिया, गंगा जल घर गुंदिया, करौंदा घर गुंदिया, गंगा जल घर। बेटी माई मन तीजा म रहिथे जोड़ी बर उपास। अक्षय सुहाग मोर रहाय, इही शिव गौरी ले आस। सावन भादो शिव शक्ति के उपासना, आराधना के महीना होथे अउ शिव शक्ति के मिलन के महापरब म अइसे लागथे जइसे पूरा प्रकृति अपन नव श्रृंगार करे हे। चंचल चपल नव यौवना कस महकत प्रकृति के ये अद्भुत सुघरई हमला इही संदेशा देथे कि हम मनखे के जिंदगी तको प्रकृति असन होथे। तेखर सेती जीवन म हमला कभू हताश नइ होना चाही। भादो के शुक्ल पक्ष के तृतीया के दिन हम तीजा तिहार मनाथन। पुराण म ये बात के वर्णन हे कि माता पार्वती शिव जी ला पाए बर घोर तपस्या करे रिहिस अउ अपन तप ले शिव ला पाए रिहिस। ओकर सेती आज भी हम महिला मन अपन पति के दीर्घायु अउ स्वस्थ जीवन बर ये व्रत ला राख के 16 श्रृंगार करके मंगल कामना करथन। अउ ये हमर परंपरा हवय कि तिहार ला मइके म रहि के मनाथे अउ ये दिन के अगोरा आठे के दिन ले ही चालू हो जथे। हमर सियान मन बहुत सुघ्घर परंपरा बनाए हे कि भाई भतीजा या ददा बहुत ही सम्मान के संग बेटी ल लिवा के लानही। तीजा मातृ शक्ति के सम्मान के परब आय, उंखर आस्था, प्रेम, समर्पण के परब आय, जेन भाई ल सुरता देवावत रहिथे कि बेटी बहिनी के उंखर जनम स्थली म पूरा सम्मान के अधिकार हवय। जे बेटी दाई ददा के अंगना म बचपन ले खेलिस, बाढ़िस, बिहाव के बाद ओ अंगना ले दुरिहा गे, अइसन पावन ठीहा म फेर जब बहिनी मन पाँव राखथे, त ओला मानो सरग के सुख मिलथे। दाई ददा, बहिनी भाई, संग सहेली के मया के धार अउ ननपन के जम्मो सुरता म अंतस भींज जथे। दाई के मया, ददा के दया, छलकत हे लुगरा मा मोर, मइके के चिन्हा ए मोर, रेशमैया लुगरा ए मोर, तीजा के लुगरा ए मोर। दाई के मया, ददा के दया, छलकत हे लुगरा मा मोर, मइके के चिन्हा ए मोर, रेशमैया लुगरा ए मोर, तीजा के लुगरा ए मोर। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। भादो के शुक्ल पक्ष के चौथ के दिन विघ्नहर्ता गणेश जी घर घर म विराजथे, जइसे उपसिन तिजहारी मन ला अपन आशीष दे बर आहे। ढोल नंगाड़ा के थाप संग सब लइका होवय ते सियान अपन पहिली पूज्य देव गणेश जी के अगुवई म लग जथे अउ पूरा गांव होवय ते शहर, सब जगह गणपति बिराजे, पूजा पाठ ले भक्ति के धार बोहाय ले धर लेथे। गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के। शब्द भाव भाखा अउ सुर ला, शब्द भाव भाखा अउ सुर ला, भरे धुन मन अपने धुन के। गुन गावा हो गणपति के हो गुन के हो, गुन गावा हो गणपति के हो गुन के, गुन गावा हो गणपति के हो गुन के। परब हमर कोनो रहय, सब मा सुख के छाँव। रचे बसे हवय संस्कृति मा पुरखा मन के मान। रचे बसे हवय संस्कृति मा पुरखा मन के मान। जावत जावत भादो हमला अपन पुरखा मन के असीस के बरसा ले तको तृप्त करथे। भादो के पूर्णिमा के दिन ले हम अपन पुरखा मन ला सुरता के आरुग फूल चढ़ावत पितर पक्ष के शुरुआत करथन, जेन कुंवार के अमावस्या तक चलथे। उंकर पूरा भाव भक्ति अउ सम्मान प्रकट करे के ये बड़ सुग्घर परंपरा आय। ये हमला हमर नश्वर शरीर के बोध तको कराथे। सबला एक दिन जाना हे। एखरे संग अवइया पीढ़ी ला अपन संस्कृति परंपरा के सीख तको देथे। तिहार बार के उछाह उमंग संग नाचत गावत, किसिम किसिम के रोटी पीठा के मजा लेवत, हरियर हरियर खेत खार ला मन भर देखत, धान पान ला नींदत चालत, किसिम किसिम के भाजी पाला खावत, पेड़ पात, फूल फर ला निहारत, प्रकृति के अद्भुत सुघरई ला देखत देखत भादो कब बुलक जथे पतच नइ चलय। अउ अंतर मन ले देखे, सोचे, गुने अउ निहारे जाय त हमर भादो महीना बड़ मनभावन हे, बड़ मनभावन हे।